सीतामढ़ी मटिया गला सीतामढ़ी नई हर के चसबल हमारो मन नहीं मानल आवत ही फोन गईनी मिले खातिर भागल नई हर के चसबल हमारो मन नहीं मानल आवत ही फोन गईनी मिले खातिर भागल उड़ल ना इच्छा पर गईले पीछा लड़ल ना ठीक से नजरिया उड़ल ना इच्छा पर गईले पीछा लड़ल ना ठीक से नजरिया आदि खली हले सोया हो जब भइल सया कहवरिया आदि खली हले सोया यारवा भइल सया कहवरिया डीजे विकास मटिया गला सीतामढ़ी मटिया गला सीतामढ़ी कितना बताई सखी ओह दिन के खेला अवधि रहुआ कइले बड़का झमेला कितना बताई रे सखिया ओह दिन के खेला अवधि रहुआ कइले बड़का झमेला खूब बड़ी आइले घर से भगइले करे बजरंग धरहरिया खूब बड़ी आइले मारपीट कइले करे उपेंद्र धरहरिया आदि खली हली सोया हो जब धइल सया कहवरिया आदि खली हली सोया यारवा धइल सया कहवरिया।